बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आई मोहम्मद इसाक, फैकल्टी मेंबर ऑफ केमिस्ट्री, ऑक्सफोर्ड एजुकेशन अकेडमी बटखेला। संग मंग ऑनलाइन क्लासेस शुरू करी और ऑनलाइन क्लासेस के बाद द 9th क्लास केमिस्ट्री थ्रू वीडियो लेक्चर मा डिलीवर कवला जमंग लास्ट टाइप टॉपिक्स चकमु आगा द मिक्सचर हवाले सर टाइप्स ऑफ मिक्सचर हवाले सर और वे डिफरेंसेस बिटवीन मिक्सचर एंड कंपाउंड हवाले सर नन जमंग टॉपिक चकम दे नो आगा एटॉमिक नंबर यानी एटॉमिक नंबर सतवा नन ममंग दीवन जान सको फुआ को सेकंड जमंग सर मास नंबर दे चेरा मास नंबर सतवायु और थर्ड टॉपिक चंदन बकम मंग डिलीवर को आगा दे हाउ टू कैलकुलेट नंबर ऑफ इलेक्ट्रॉन प्रोटॉन एंड न्यूट्रॉन इन एटम्स। एटम के बाद इलेक्ट्रॉन प्रोटॉन और न्यूट्रॉन तादाद संग कैलकुलेट को हाँ नो द 1808 नमक के चिकल डाल्टन्स मतलब पर थ्योरी पेश करवा दिन नमक के डेमोक्रेटस यो साइंटिस्ट आओ आगा साइंटिस्ट द एटम्स बबारा के यो कॉन्सेप्ट पेश करो चेर एटम चे द इनडिविजिबल पार्टिकल्स दे आओ डाल्टन बे पे 1808 के यो खबर होगला चेर मीटर चे द कंपोज्ड ऑफ एक्सट्रीमली स्मॉल पार्टिकल दे स्मॉल पार्टिकल्स न जोड़ ले यानी द मीटर चिकम यूनिट दे स्मॉल पार्टिकल्स दी और द स्मॉल पार्टिकल फर्दर जमन से सरे इनडिविजिबल दे औ न तकसीम दुन के दे खो पर 19th सेंचुरी पर एंड के चिकर द सेंचुरी मतलब खत्मे दो बने शुआ डिफरेंट साइंटिस्ट राल और रिसर्च वकड़ो और चिना मीटर च एटम चिकम दे नु द इनडिविजिबल न बल्कि बदे के सब पार्टिकल ओमस्ता यानी इलेक्ट्रॉन पे के होमस्ता प्रोटॉन पे के होमस्ता और न्यूट्रॉन पे के होमस्ता यानी एटम्स च दे नु मतलब पदे के फर्दर सब पार्टिकल्स ओमस्ता चिकर द सब एटॉमिक पार्टिकल्स इलेक्ट्रॉन प्रोटॉन और न्यूट्रॉन डिस्कवर शू द डेमोक्रेटस द एटम बारे के दगा नजरिया या द डाल्टन चिकम एटॉमिक थ्योरी वा नगा सशवा प्लापशवा जका एटम कंसिस्ट ऑफ टू पोर्शन पर एटम के टू पोर्शन दी यो जमंग सर सेंट्रल पोर्शन दे कम ते न्यूक्लियस वायु और पदा सेंट्रल पोर्शन के जमंग सरा यो टू सब एटॉमिक पार्टिकल्स प्रातरी कम ते जमंग फंडामेंटल पार्टिकल्स वायु और आगे त प्रोटॉन और न्यूट्रॉन वायु दासी द एटम न गिर चापेर हम एरिया दा यो सर्कुलर फाद दियो द सर्कुलर पार्ट द एक्स्ट्रा न्यूक्लियर पोर्शन वायु पकम के इलेक्ट्रॉन जमंग से सके रेवोल्यूशन के इलेक्ट्रॉन यो सब एटॉमिक पार्टिकल्स दे इट्स मीन दैट चिप एटम के सब पार्टिकल्स टा चिकला दा डिस्कवरी ओशवा द इलेक्ट्रॉन प्रोटॉन और न्यूट्रॉन दिस सर बेसिक टर्म हम बेस शू इंट्रोड्यूस शू दा जमंग सर द एटम स्ट्रक्चर दे कमंग गुरु बरे सेंट्रल के चिकम दा रेड्स और कम ब्लू बॉल्स प्रातरी नु दा मंग इंडिकेट कई प्रोटॉन और सो न्यूट्रॉन आउटर जमंग सर कम सर्कल जमंग तखकारी नु पदगे के जमंग कमंगु गुरु नु दा मंग तसर इंडिकेट कई इलेक्ट्रॉन्स दीज आर द सब एटॉमिक पार्टिकल्स दा द एटम सब पार्टिकल्स दी हा दा जमंग सर 3 डायमेंशनल स्ट्रक्चर्स ऑफ एटम दे पकम के चमंग त न्यूक्लियस होम खकारी और द न्यूक्लियस न गिर शापेर मंग त शेज होम खकारी पर शेज के मंग त इलेक्ट्रॉन खकारी और दासी ब न्यूक्लियस के मंग त प्रोटॉन खकारी वो सर अजु खपल टॉपिक जमंग नंदे एटॉमिक नंबर चेरा एटॉमिक नंबर सतवाई एटॉमिक नंबर बावल मंग सको डिफिनीशन को एटॉमिक नंबर डिफिनीशन दास रे द नंबर ऑफ प्रोटॉन प्रेजेंट इन द न्यूक्लियस ऑफ एन एटम आर द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन रिवॉल्विंग अराउंड द न्यूक्लियस बयो एटम के द इलेक्ट्रॉनो तादाद या द प्रोटॉनो तादाद तमुंग द एटम्स वायु एटॉमिक नंबर वायु दल तमा लोकेशन हम मेंशन करे दे जका चे प्रोटॉन लोकेशन पे एटम की न्यूक्लियस दे प्रोटॉन स्टेप पर न्यूक्लियस की क्या इलेक्ट्रॉन पर शेल्स की मतलब वही पशेल के लोकेट की गया पशेल्स क्या उसी प्राती नो द नंबर ऑफ प्रोटॉन प्रेजेंट इन द न्यूक्लियस ऑफ एन एटम दे एटम पर न्यूक्लियस के द प्रोटॉन तादाद या दे एटम पर शेल के द इलेक्ट्रॉन तादाद तमुंग द एटम वायु एटॉमिक नंबर वायु हाँ एटॉमिक नंबर जमंग सर रिप्रेजेंट की पर जेड मान दी उस एटॉमिक नंबर पर जेड मान दे वोली रिप्रेजेंट की तो पर जेड एटॉमिक नंबर जका रिप्रेजेंट की दा जेड चे कम दे दा जोहल या जीएस्ट न होता है तो कम माने चे नंबर दा हाँ उस दायात साथ each atom of the different element have different atomic number because the number of proton and electron are different in different atoms. That's why atomic number is the characteristic property of an atom. दायात साथ ही चुपयो एटम्स की मतलब का दो डिफरेंट एलिमेंट्स एटम ही तो आगे के द प्रोटॉनो और इलेक्ट्रॉनो तादाद दियो बन डिफरेंस भी नु पदे वजह पकार द चिबे दियो एटम एटॉमिक नंबर हम दागे यो कैरेक्टरिस्टिक्स प्रॉपर्टी मतलब चरत हम द दो डिफरेंट एलिमेंट्स एटॉमिक नंबर बखपलु के सेम नशी के दे जका चिबे दो डिफरेंट एलिमेंट्स पे एटमुनु की द इलेक्ट्रॉनो और प्रोटॉनो तादाद जमन सरा सेम नशी के दे नु पदे वजह जमन सरा
मतलब د دو एटमونو एटॉमिक नंबर هم څه هغه سیم نشي کېدی او एटॉमिक نمبر د یو एटम کریکټریسټکس پراپرټی ده مطلب په دې یونیورس کې چرته هم د دوه ډیفرنس ایلیمنټس د एटमونو بس سیم एटॉमिक نمبر نه ځکه چې باغی کې د پروټون او الکترونو تعداد ایکوال نه وي بل خبر دا یاد ساتئ چې په یو एटम کې د الکترونو او پروټونو تعداد ایکوال وي نو په دې وجه موږ وایو چې په د یو एटम په نیوکلیس کې د پروټونو تعداد یا د یو एटम په شیلز کې د الکترونو تعداد موږ وایو एटॉमिक نمبر ځکه چې دا دوه سب एटॉमिक पार्टिकल्स बखपलो کې سری ایکوال دي ها و زمنګ سره एग्जांपल्स دي زمنګ سره په एग्जांपल کې زمنګ سره एटॉमिक نمبر اف हाइड्रोजन زمنګ سره 1 دی ځکه چې په हाइड्रोजन کې یو پروټون او یو الکترون دي او د پروټون او الکترون تعداد موږ وایو دا एटम एटॉमिक نمبر وته وایو سیکنډ एग्जांपल زمنګ سره هیلیم دی نو هیلیم एटॉमिक نمبر 2 دی اټس مین دیٹ چې هیلیم په نیوکلیای کې دوه پروټون دي او د هیلیم په شیلز کې زمنګ سره سوري 2 electrons دی एटॉमिक نمبر اف कार्बन زموږ سره 6 دی اټس مین دیٹ چې د कार्बन په نیوکلیس کې 6 پروټون دي او د कार्बन په شیل کې هم 6 الکترون دي ها एटॉमिक نمبر اف اکسیجن از 8 د اکسیجن एटॉमिक نمبر 8 دی اټس مین دیٹ چې په اکسیجن کې د الکترون او پروټون تعداد سره 8 دی एटॉमिक نمبر اف सोडियम از 11 د सोडियम एटॉमिक نمبر زموږ سره 11 دی دلته میسټیک شوی دا نو مطلب د सोडियम एटॉमिक نمبر زموږ سره 11 دی ها نیکسٹ زموږ سره ماس نمبر دی چې ماس نمبر ستوي نو ماس نمبر زموږ سره د سم اف د ټوټل نمبر اف نیوټرون اینڈ پروټون پریزنٹ ان د نیوکلیس اف ان एटम از کالډ ماس نمبر په یو एटम کې د پروټونو او د نیوټرونو د تعداد سمیشن تا مطلب چې کله هم موږ د یو एटम د پروټونو او نیوټرونو تعداد په خپل کې سګو 8 کو دا غنه چې کوم نمبر راشي نو هغه نمبر ته موږ د هغه एटम سوایو ماس نمبر وایو یعنی د एटम په نیوکلیس کې د پروټونو او د نیوټرونو د تعداد سمیشن تا مطلب دا غوي کلیکشن تا دا غوي ایډیشن ته موږ سوایو ماس نمبر وایو ماس نمبر چې دا په A باندې ریپرزینټ کیږي او ماس نمبر برابر وي د نمبر اف پروټون پلس نمبر اف نیوټرون ها دا یاد ساتئ چې ماس نمبر ته نیوکلیان نمبر هم وایي ځکه چې هغه سب एटॉमिक पार्टिकल्स کوم چې د एटम په نیوکلیس کې نو هغه ته نیوکلیان وایي نیوټرون او پروټون چې د دې لوکیشن د एटम نیوکلیس دی نو په دې وجه ماس نمبر ته هم سوایي دیتا نیوکلیان نمبر وایي ځکه چې پروټون او نیوټریان ته موږ وایو نیوکلیان وایو ماس نمبر از آلسو نون از نیوکلیان نمبر بیکاز پروټون اینڈ نیوټرون بین پریزنٹ ان د نیوکلیس آر کالډ نیوکلیان ځکه چې هغه سب एटॉमिक पार्टिकल्स کوم چې د एटम په نیوکلیس کې هغه ته موږ وایو نیوکلیان وایو ها د ماس اف ان एटम ډیپند اپان د ماس نمبر دا یاد ساتئ چې د एटम ماس به هغه په ماس نمبر ډیپند کوي هغه ریزن دا دی چې د एटम्स دغه کم 3 فانډامنټلز پارټیکلز دي په دغه کې زموږ سره هیوی پارټیکلز ام پروټون او نیوټرون دي او دغه دواړو کلیکشن ته موږ د هغه एटम ماس نمبر وایو الکترون چې کوم دی دا 1834 ټایمز سره لایټر دین پروټون یا نیوټرون دی او د پروټون او نیوټرون ماس په خپل کې اپراکسیمیټلی سری ایکوال دي مطلب الکترون یو ډیر زیات لایټیسټ پارټیکل دی سپک پارټیکل دی صحیح ده نو په دې وجه موږ د एटम्स چې کوم ماس ته موږ دا ډیپندنت دی دغه په ماس نمبر باندې ځکه چې کوم هیوی پارټیکلز دي مطلب کوم درانه پارټیکلز دي یعنی پروټون او نیوټرون نو هغه موږ ته د एटम د ماس نمبر په اړه کې سره کې انفارمیشن راکړي نو ځکه موږ دا ویلی شو چې د एटम ماس په ماس نمبر باندې سره ډیپندنت دی ها اوس نیکسٹ زموږ سره एग्जांपल्स درازو شیر د ماس نمبر एग्जांपल 3 نو ماس نمبر اف हाइड्रोजन از 1 د हाइड्रोजन ماس نمبر سره 1 دی ځکه چې د हाइड्रोजन په نیوکلیس کې زموږ سره 1 پروټون وي د हाइड्रोजन په نیوکلیس کې 1 پروټون وي او نیوټرون پکې نه وي نو ځکه د ماس نمبر سره 1 دی ماس نمبر اف कार्बन زموږ سره 12 دی ها ماس نمبر اف اکسیجن زموږ سره 16 دی ها वो सिंबॉलिक रिप्रेजेंटेशन ऑफ मास नंबर एंड एटॉमिक नंबर यौ एलिमेंट बस संग मंग रिप्रेजेंट को छिपाग एलिमेंट्स की माता पता होगी चेहरा रेडी एलिमेंट्स एटॉमिक नंबर सरे और मास नंबर सरे दा जमंग सर सिंबॉलिक रिप्रेजेंटेशन ऑफ एलिमेंट है दा एक्स माता द एलिमेंट सिंबल है कपरस कदा कार्बन एक्स पजाय बे मंग सिलिको सी लिखो कपरस कदा हाइड्रोजन दे एक्स पजाय मंग एच लिखो और कदा आयरन दे एक्स पजाय बे सिलिको एफ ए लिखो हां पर अपर टॉप की कमंगु गुरु दा ए मंग त द दी मा एलिमेंट्स द एटम मास नंबर है मतलब ए बमाते सखे मास नंबर बखै शर द एक्स एलिमेंट्स द एटम मास नंबर सरे हां पर बॉटम कॉर्नर के मंगु गुरु ना जेड माता द एटम सखे एटॉमिक नंबर है हां उस मास नंबर का मंगु गुरु ए इज इक्वल टू जेड प्लस एन
वस A इज इक्वल टू प्रोटॉन प्लस न्यूट्रॉन खो चूंकि द एटम्स के द प्रोटॉन तादाद तमंग एटॉमिक नंबर वायु एटॉमिक नंबर पर Z बांधे रिप्रेजेंट की मंग जका सरी कले A इज इक्वल टू Z प्लस N और N मात्र सखे न्यूट्रॉन नंबर है मतलब पदी एटम्स के सोना न्यूट्रॉन दी दास मंग सर सिंबॉलिक रिप्रेजेंटेशन ऑफ एलिमेंट्स दे पकम के चमाता द एलिमेंट्स द एटम द मास नंबर A और द एटॉमिक नंबर Z पता लगी हाँ उस लास्ट टॉपिक चंदन जमन कम दे नो आगा दे जमन सर हाउ टू कैलकुलेट नंबर ऑफ प्रोटॉन इलेक्ट्रॉन एंड न्यूट्रॉन पर एटम के बाद इलेक्ट्रॉन हो प्रोटॉन हो न्यूट्रॉन हो तादाद मंग संग कैलकुलेट को नो दा याद साथे छे नंबर ऑफ प्रोटॉन और इलेक्ट्रॉन इज इक्वल टू Z द एटम द इलेक्ट्रॉन हो प्रोटॉन हो तादाद हम दागे एटॉमिक नंबर दे जगह छे एटॉमिक नंबर मंग वायु देता चेहरा पर एटम के सोना प्रोटॉन दी और सोना इलेक्ट्रॉन दी दागा प्रोटॉन हो यार दागा इलेक्ट्रॉन हो तादाद तमंग द एटम एटॉमिक नंबर वायु तो चिकला हम मात्र एटम द एटॉमिक नंबर पर बारे के पते तो इट्स मीन दैट द एटम दागा कम एटॉमिक नंबर दे हम दागोन आगे के सिटी प्रोटॉन दी और दागोन आगे की इलेक्ट्रॉन दी हो नंबर ऑफ न्यूट्रॉन बस कैलकुलेट को नंबर ऑफ न्यूट्रॉन द पारे फार्मूला आगा जमंग ससरा नंबर ऑफ न्यूट्रॉन इज इक्वल टू A माइनस Z करे छि द एटम द मास नंबर नमंग दागा एटॉमिक नंबर सुकू माइनस को दगे तमंग सो वायु दगे तमंग द न्यूट्रॉन नंबर वायु यार बदी एटम के दो नसरी न्यूट्रॉन दी हाँ उस द A माइनस Z मतलब न्यूट्रॉन इज इक्वल टू A माइनस Z चिकल से न्यूट्रॉन मालूम है द एटम द मास नंबर न बजर आगे एटॉमिक नंबर माइनस कम से कम नंबर मात्र आके न आगे द न्यूट्रॉन नंबर दे यानी इट्स मीन दैट आगे न एटम के सिरी न्यूट्रॉन दी उस द फार्मूला आगे रकम जिनदा हाँ तो संग चमंग त पता है यार मास नंबर इज इक्वल टू नंबर ऑफ प्रोटॉन प्लस नंबर ऑफ न्यूट्रॉन जका ची बाय डेफिनेशन दाज खबर कुमा छे द एटम मास नंबर द न्यूट्रॉन और द प्रोटॉन समेशन दवाई ची पे एटम के सोना प्रोटॉन दी और सोना न्यूट्रॉन दी दाज खबर के 8 कमानो हमारा मास नंबर रहा गई द बाय डेफिनेशन हुआ उस नंबर ऑफ प्रोटॉन पर जाय Z लिखल है जका ची द प्रोटॉन तादाद तमंग द एटम एटॉमिक नंबर वयले शो हाँ उस द टू इक्वेशन पर फर्स्ट के पुट कमा नो A इज इक्वल टू Z द Z मा जस्ट द नंबर ऑफ प्रोटॉन पर जाय लिखल है जका ची नंबर ऑफ प्रोटॉन त Z यानी द एटम एटॉमिक नंबर वयले और प्लस नंबर ऑफ न्यूट्रॉन हाँ अगर नंबर न्यूट्रॉन से दल पाती कम और Z अल A पर सिलाशी नो दा बस की माइनस की नो नंबर ऑफ न्यूट्रॉन इज इक्वल टू A माइनस Z नो दा जमंग सरा द नंबर ऑफ न्यूट्रॉन इज इक्वल टू A माइनस Z डेरिवेशन हो हाँ उस ममंग दा दो एग्जांपल्स मंग क्लियर को चियारा यो जमंग सरा कार्बन गिवन दे बल जमंग सरा ऑक्सीजन गिवन दे चियारा द ऑक्सीजन एटॉमिक नंबर बमंग सको मेंशन को चियारा ऑक्सीजन द एटॉमिक नंबर दे दाई मास नंबर दे पे ऑक्सीजन के प्रोटॉन तादाद सरे ऑक्सीजन के द न्यूट्रॉन तादाद सरे और ऑक्सीजन के द इलेक्ट्रॉन तादाद सरे दासे ब कार्बन हम क्लियर को जरा द कार्बन एटॉमिक नंबर सरे मास नंबर सरे द प्रोटॉन तादाद पर के सरे द न्यूट्रॉन तादाद पर के सरे द इलेक्ट्रॉन तादाद पर के सरे खादा दे जमंग सरा कार्बन यानी उस ममंग मालूम हो जरा द कार्बन मास नंबर सरे दागे एटॉमिक नंबर सरे बाकी की द प्रोटॉन तादाद सरे बाकी द इलेक्ट्रॉन तादाद सरे और फदे कार्बन के द न्यूट्रॉन तादाद सरे नो कदे दी सी सिंबल अफर कार्नर तमंग उगुरु यो नंबर गिवन दे कम तची 12 वाई और द 12 मास नंबर ऑफ कार्बन दे नो मास नंबर ऑफ कार्बन इज इक्वल टू 12 और द रिप्रेजेंट की पर Z पे A बांधी हाँ कदे बॉटम तक कार्नर तक द सी सिंबल मंग उगुरु नो दल तक गिवन दे यो नंबर और नंबर सरे जमंग सरा 6 और द 6 माता द दी कार्बन एटॉमिक नंबर है नो एटॉमिक नंबर ऑफ कार्बन इज 6 द कार्बन एटॉमिक नंबर सरे जमंग सरा 6 दे उस दायात साथ संग मख की क्लियर कर शेरा पे एटम के द प्रोटॉन और द इलेक्ट्रॉन तादाद बराबर द एटॉमिक नंबर बराबरी तो संग उस मंग दा खबर क्लियर क्ला शेरा द कार्बन एटम्स एटॉमिक नंबर 6 देन इट्स मीन दैट पे कार्बन के द प्रोटॉन तादाद हम 6 दे और द इलेक्ट्रॉन तादाद हम 6 दे नंबर ऑफ प्रोटॉन इन कार्बन इज 6 और नंबर ऑफ इलेक्ट्रॉन इन कार्बन इज 6 मतलब कार्बन की द इलेक्ट्रॉन और प्रोटॉन द्वाड़ो तादाद सरे 6 दे जके कार्बन एटॉमिक नंबर 6 दे हाँ उस लास्ट नंबर ऑफ न्यूट्रॉन दे द न्यूट्रॉन नंबर चिकल हम द एटम कैलकुलेट को दाग द मास नंबर नमंग दाग एटॉमिक नंबर सको माइनस को नो मास नंबर ऑफ कार्बन इज 12 और एटॉमिक नंबर ऑफ कार्बन इज 6 नो 12 ने चीज 6 माइनस कम दाग नंबर बमाला सरा की 6 और द 6 जमा सरा नंबर ऑफ न्यूट्रॉन दे यानी पर कार्बन के 6 प्रोटॉन 6 इलेक्ट्रॉन 6 न्यूट्रॉन एंड 6 प्रोटॉन प्रेजेंट दी और दाग एटॉमिक नंबर 6 ते मास नंबर से 12 दे हाँ नेक्स्ट एग्जांपल जमा सरा ऑक्सीजन दे ऑक्सीजन तक कमंगु गुरु लेफ्ट कार्नर था द ऑक्सीजन राइट कार्नर था ऑक्सीजन सिंबल दे और 10 राग स्ट्रक्चर हम गिवन दे हाँ तो ऑक्सीजन वो सिंबल पर टॉप बंदे मंगु गुरु मास नंबर गिवन दे मास नंबर ऑफ ऑक्सीजन इज 16 हाँ एटॉमिक नंबर ऑफ ऑक्सीजन इज 8 वो संग चमंग पतरा शेरा एटॉमिक नंबर
د یو اټم د الکترون او پروټون تعداد ماته منشن کوي نو د اکسیجن اټامیک نمبر 8 دی. اټس مین دیٹ چې په اکسیجن کې د الکترون تعداد هم 8 دی او د پروټون تعداد هم 8 دی. خاص نمبر اف نیوټران یعنی د نیوټران نمبر به موږ کیلکولیټ کوو. نو نیوټران نمبر کیلکولیشن لپاره فارمولا دا ده چې کله هم موږ د یو اټمز د نیوټرانو تعداد معلومو دا هغه اټمز د ماس نمبر د موږ څه چل کوو دا هغه اټم یعنی एटॉमिक नंबर से को माइनस को. नो मास नंबर ऑफ ऑक्सीजन इज 16 एंड एटॉमिक नंबर ऑफ ऑक्सीजन इज 8. नो 16 minus 8 is equal to 8. नो 8 is the number of neutron of oxygen. नो 8 जमंग सरा द ऑक्सीजन द न्यूट्रॉनो तादाद दे. हाँ असाइनमेंट जमंग सरा चिकम दे नो तासु बा नन मंग चिकम टॉपिक ओकड़ो एटॉमिक नंबर मोको मास नंबर मोको नो द एटॉमिक नंबर डेफिनेशन और द मास नंबर डेफिनेशन बतासो मेमोराइज कई. हाँ बेद अल्लान दी कमंग बाटम तो गुरनु सोडियम क्लोरीन लिथियम आयरन गिवन दी. नो दी सिंबॉलिक रिप्रेजेंटेशन बतासो कई दी सरसरबा तासो दी नंबर ऑफ प्रोटॉन नंबर ऑफ न्यूट्रॉन नंबर ऑफ इलेक्ट्रॉन और एटॉमिक नंबर ऑफ मास नंबर से कई कैलकुलेट के दबा सबमिट कई. थैंक यू सो मच. स्टे एट होम एंड स्टे सेफ.